एक हाथ कटगो, कठी पुळा में कुतर करावतो, थ्रेसर में आयगो, बूटगो, लारे रेगो। अब एक हाथ जिंदगी कोनी सुखी है बीरी, एक हाथ तो बीरो खोटो फाटो कोनी निकळे, अर वो हाथ ने देख देख रोयो, अर रोई रोई विचार करियो रे, अब मरणो चोखो है। अब वो एक हाथ कट्योड़ो मरणे वाते जावे अने झूठा दिखे। एक हाथ कट्योड़ो मरणे जा रियो है, बोले कोई रेल के आगे, बस के आगे कूदर मर जावां, एक हाथ तो जिंदगी नहीं निकळे। बठूं देखो तो झूठा दिखूं दो हाथ कट्योड़ो, जीरा दोनूं बूटगा, थ्रेसर में आयगा। दोनां री बांवां लटके, अर वो दोनूं हाथ बूटगा कट्योड़ा, अर खवा कूदातो कूदातो नासतोड़ो आवे यो। अनूं एक हाथ कट्योड़ो जावे, बठूं दो हाथ कट्योड़ो नासतो नासतो आवे। वो एक हाथ कट्योड़ो के मैं तो मरने जा रियो हूँ, एक हाथ नी है जको। इरे दोनूं हाथ ही कोनी, नाचे। इरो मतलब इने मजो हेलो आवे। वो एक हाथ आळो रोकायो बीं दो हाथ आळा ने, कट्योड़का ने, ए भाई रुक, मारे तो एक हाथ नी है जको तो मैं मरने जा रियो हूँ, जिंदगी हराम मारी। थारे दोनूं ही कोनी जको थूं डिस्को। थूं नाच रियो, दोनूं हाथ कटगा तोई। वो के नाचे कुण है? थूं यूं करे नी हो। वो के मोरां में खाज हाले, कुचरे कुण है? मैं तो मारा मोर आगा पाछा करूं। नाच कीने आवे भाई, रोऊं मैं थारूं ऊपर तो दुखी हूं। राली कुण ओढावे रात रा? जण पगां ऊं खांचणी पड़े, जिते माछर खा ज्या। तो कई तो वे तन दुखी, एक वे मन दुखी, जो मन में घुटीजे, कोई ने कह नी सके आपरो दुख। ई दुनिया में सबूं मोटो दुख मन रो है। मन ने हमजाणो है, ऊंट ने इंडिका में घालणो। ऊंट बड़े इंडिका में, ओ मन कोनी माने। करमां में रेवे जकां रो मन विचार करे, एक मकान पाली में ठोकाई दूं। पाली में रेवे जकां रो विचार करे, एक मकान जयपुर में बणाई लूं तो केड़ोक रे। जयपुर वाळो होचे एक जोधपुर में बणाई लूं तो केड़ोक वे। जोधपुर वाळो होचे एक दिल्ली में बणाई लूं तो केड़ोक वे। दिल्ली में होचे रेवे जको विचार करे, एक कलकत्ता में बणाऊं, ममता बनर्जी रे हामी फाटक खोलूं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळो विचार करे, एक बम्बई में बणाऊं, अंबानी अडानी रे हामी फाटक खोलूं तो केड़ोक रेवे। बम्बई में रेवे जको विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो विचार करे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद वाळो होचे, अब बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ई मन रे कोई माठ है कई? ओ मन 1 मिनट में अठे, 1 मिनट में जाय सोचती गेट और सा जनता स्वीट री कचौरी खाई लई, दूजोड़ा मिनट में सीधो गयो बीकानेर रसगुल्ला खाई लई, चौथा मिनट में आयो पाली गुलाब हलवो खाई लई। यार ओ मन है पाछो आतोड़ो होजत में बे खाई लई। नी माने जण हूँ चौराहे माथे ओ भट्टा मोड़ दे बचीड़, पाछो सुबह अखबार में। ये मन है, मन रे कोई माठ नहीं, इसलिए मन ने हमजायो। जका संत भजन करियो ना, ये सब आपरा मन माथे कंट्रोल करियो। ये मन थिर वे और दो घड़ी सत्संग में बैठ। अठे आपां बैठा जका मन ने कंट्रोल कर बैठा, धंधो सब रे। यार मैं तो कहूँ भगवान 1000 गुणा वो, लेकिन आपरो मन कंट्रोल में है। छोड़ दियो धंधो 1 मिनट वास्ते, आज ईश्वर गिरी जी रे लेखे आ रात। बीने केवे मन हमजाणो। बाकी कई फाटक में तो कई करां, हालां बैड़ा डब्बा कई करां, कई मन सभा करे बारे। नी हालां तो अठ डब्बा तो धंधो खोटी वे जाई, घरे हालां तो आडा कुण खोली, कई होचे भी मन ने हाल तितर बितर वियोड़ो है। जिते निकळ गया रात, यार, न तो भक्ति कर सके, न वे घर जा सके। इसलिए थोड़ा मन को समझाओ, थिर राखो। यदि मन ने कोई समझा लियो, बीरा काम भगवान करे, बीरा कार्य सांवरियो सारे। ये जका भी नाम लिया ना आपां, कर्मा बाई, राणा बाई, मीरा बाई, फूला बाई, ये आपरा मन ने समझायो। फूला बाई विया नागौर कने, फूला बाई जाटणी, मांझवास गांव, हेमाराम जी मांझू री बेटी आ। थेपड़िया थापता, पोटा लिया लिया, थेपड़िया थापता और हरजस गाता, बे हरजस की आवाज थेपड़ी में घाल देता। कितनी बड़ी बात है, थेपड़ी में हरजस गूंजतो। तो बोलो कितनी बड़ी भक्ति करी वे, अनपढ़ अंगूठा छाप। माया माया विचार करती वेला, देखो फूला माई कितनी भक्ति करी वेला, थेपड़ी में हरजस आणो, अठे तो खुरचणा में हरजस कोनी आवे। खंड खंड बोले तवा माथे रगड़े जणे। साहब, थेपड़ी में हरजस आणो कितनी बड़ी बात है। ई चीज ने कोई समझे जका समझ सके। एक बार फूलाबाई रे बाड़ा में कोई थेपड़िया चोरी कर लेगो। फूलाबाई जार राजा साहब ने कह्यो, राजा साहब, मारा बाड़ा में थेपड़िया चोरी वेगी। राजा साहब कियो, दूजी थाप लो। मेरे कई कोई 33 नंबर तो है कोनी जो नाकाबंदी करूं। थेपड़े पोटा लाओ, थाप लो। फूलाबाई कियो, नहीं, मारी थेपड़ियां बड़ी अलबेली है। पहचान, 1 मिनट में पहचान वे, पारख वे। बोले, कियां हुई? हगळा गांव रा थेपड़ा गुवाड़ में भेळा करो, बाजार में, और एक एक थेपड़ी ने कांदड़ा कने बजाओ। जकी मारी थेपड़ी वेला, उण थेपड़ी हूँ राधे कृष्णा, गोपाल कृष्णा री आवाज आवेला, अर बाकी गांव री थेपड़ी दूजोड़ा थेपड़ा वेला, बामूं खाखला री कूतर की कंपी आवेला। पूरा गांव रा थेपड़ गुवाड़ में भेळा करिया, बे हलका रा कांदड़ा कने थेपड़ियां करी और 100 थेपड़ी फूलाबाई री निकली, जीमूं राधे कृष्णा, गोपाल कृष्णा निकल्यो। थेपड़ी मूं आवाज आणी। जणे साहब, बी थेपड़ी ने चूल्हा में लगावे, उण थेपड़ी री अग्नि वे, ई अग्नि रोटी पके, बा रोटी कोई आदमी रे पेट में जावे तो समझो बीरी बुद्धि कितनी पवित्र वेती वेला। अबे तो बायां रोटी बणावे तो के थारा खूंटा उकली, बा आवाज आवे आटा में, यार वो आटो कोई मिनख खावे तो बीरा खूंटा रही। हाँ, रियली। जेड़ो खाई अन्न बेड़ो वेई मन, जेड़ो पिए पाणी बेड़ी बोले वाणी, जेड़ो करियो संग बेड़ो चढ़ियो रंग। अब काळिये रे हाथे धोळिये रे रंग नी, लखण तो लेई ना। इसलिए अपनी बोली सबसे पहले पवित्र, बोली तो अनमोल है। ई बोली में लाख, ई बोली हूँ आप जग ने पूरी ने कंट्रोल में कर सको, बोली बोली हूँ। ई बोली में इतनी अमरता है, बस सिर्फ बोलणो आदमी ने पवित्र चाहिए। पावणो कोई हुणीजतो तो कोनी, भाई ने हुणीजतो तो कोनी, बा लुगाई कियो थाने हुणीजे कोनी, बोले, हाँ, दोनों आईसियां उठ गई। बोली बोली रो फर्क है। तो जणे काई करो, पोळा बैठा नी वे तो म्हारे भाजी री तबीयत ठीक कोनी, थोड़ा चंडावल जार हमाळिया हो गए। वो भाई के मने हुणीजे ही कोनी तो मैं थारा भाजी रे हता कियां पूछूं? बा बाई कियो, मैं तने चार सवाल बणाऊं, ये चारूं सवाल म्हारा पिताजी ने पूछ लीज्यो यार, फटके ही पाछा हो रहा। वो बोळो आदमी, हुणीजे कोनी। बोले, काई चार सवाल? पहली बार जाओ, थे जाई म्हारा पिताजी हूँ प्रणाम करज्यो। बोले, पांवां धोक द्यूं। म्हारा पिताजी कहला, खुश रहो। वो काम तो कर ले। बोले, हाँ। बोळो आदमी तो पांवां धोक तो दे सको, कांदड़ा तो देणा कोनी, हाथूं देणा। और पहलो सवाल म्हारा पिताजी ने पूछणो, कीकर हो? थारी तबीयत कीकर है? जब बे बीमार है, फुल बोतलां चढ़े रोज री तीन। बे केवेला, पावणा, अब ठीक हूँ, काल बीच आज फर्क है। जद थाने काई कहणो, आई मैं चाहूँ, आई थारी बेटी चावे, यार आई म्हारा भाई के नहीं चावे। ओ पहलो सवाल। दूजो सवाल लगता ही पूछ लीज्यो, थे हुओ कठे, नींद कठे लेवो, रात रा कठे सोवो? जण बीमार आदमी कोई बारे थोड़ी होय, हियाळो है, मैली हाळ में होय। म्हारा बाजी केवेला महीने होऊं। जण थे कहजो, हाँ, महीने हुजाणो, बारलो बायरो कोनी लागे, जुकाम कोनी बणे। दूजो सवाल। तीजो पूछणो, काई खावो? बीमार आदमी होगरो थोड़ी खाए, आंगरिया थोड़ी खाए, राबोड़िया थोड़ी खाए, के तो थूली न के खिचड़ी न के पापड़ के खींचियो। बे केवेला हळको दान खाऊं, खिचड़ी है, थूली है, घाट है, राबड़ी है। तो थे कहजो, ओ हळको दान है, दांतियो मुझे कोनी, हेर आपरो ही आवे कोनी, हेर कंठा में होरो उतरे। तीन। चौथो सवाल, ट्रीटमेंट कठूं चले? जण बे केवेला म्हारे जोधपुर दिनेश कोठारी को चले। थे कहजो, ओहो, काई डॉक्टर साहब खा दवाइयां लिखे, म्हारे ही चलतो मैं ही तैयार वेगो, थे ही वे जाओ। ये चार सवाल भी बोळिये ने हिकार मेलियो हार है। ओ गयो दोपहर, डोकरो बैठो माचा माथे भदौण पकड़ियोड़ो, जार कियो धोक दऊं। और डोकरो चेता नूं कारी करेड़ो, आंखियां नूं चश्मो आगो ले परो न करे, हाँ, पावणा हो, कर्मा वाळा पावणा हो। बोला, हाँ, मौज करो मौज। भाई मन में विचार करियो, फेरूं बे सवाल भूल जावां, बाई मेलिया, जगह हिकार मेलिया। पिंटिया री माँ, नी वे तो कोई है नी जिते सवाल पूछ लो, हाथा पूछ लो। पावणो माचा री ईस पकड़ कियो, कीकर हो? ओ तो पूछ लियो, कीकर हो, पण आपने हुणीजे कोनी, बाबो काई केवे? बाबो कहे, पावणा, काई बतावां, डॉक्टर साहब तो जवाब दे दियो। और लास्ट ट्रीटमेंट है, घरां ने कियो, घरे सेवा करो, अब दिन नेड़ा आयगा। पावणो तो कियो, बाबो कहे ठीक हूँ। पावणो कहे, आई मैं चाहूँ, आई थाणी बेटी चावे, आई भाई के नहीं चावे। अबे डोकरो हुण लिया, डोकरा रे बेटा रे लाई फूटी। अरे बेटो हाथा पूछण आयो, मारण आयो। पावणो कियो, दूजोड़ो सवाल पूछ लो। दूजोड़ो पावणो सवाल पूछ्यो, कठे सुओ? हो कठे हो? बाबा ने रीस आयोड़ी, ईस पकड़ कियो, हूँ बेरा में। बाबो कहे, हाँ, महीने उतरेड़ो तो बारलो बायरो कोनी लागे, जुकाम कोनी बणे। दो सवाल ही क्लियर वेगा। तीजोड़ो झपके ही पूछ लो, कियो काई खावो हो? बाबो ईस पागा पकड़ कियो, खाऊं भाटो। पावणो के कंवळो कंवळो खाई लेणो, आपरो कोनी आवे ने एसिडिटी कोनी बणे, दांत ही कोनी मुझे। तीन सवाल ही क्लियर वेगा। चौथो सवाल पूछ्यो, ट्रीटमेंट कीरो चाले? बाबो कियो, चाले जमराज जी रो। पावणो कियो, काई डॉक्टर भेजा है, काई डिग्री लियोड़ो है, ईरो ट्रीटमेंट लियो जो पाछो हवळी कोनी वियो। ई धरती पर घणा तरीका रा लोग है। कई तन दुखी, कई मन दुखी, कई धन बिना रहित उदास। थोड़ा, हाँ माता जी, हाँ, हंसणो जरूरी है। थे हंसो ना, आपरो निकले, उम्र बधे हंसणो। मैं तो कहूँ, दिन में दो चार बार आदमी ने हंसणो, एकलो वे जणे। एकलो हंसणो, घरां रा में हंसियो ले जावेला जसोल फेरी दी रो। एकला वे जणे घर में जाणो, बखारी में बड़ हंसण बार आ जाणो। बाड़ा में जाओ, चारा में बड़ हंसण बार आ जाओ। चार बार दिन में, चार बार आदमी को हंसणो जरूरी है। हंसणो आदमी रो चेहरो वे गुलाब रो, चमेली रो, मोगरा रो फूल। नी हंसे जगह बारे ऊभा वे कोई गोभी रा फूल। कोनी हंसा, काई कर ले हो? हंसणो स्वास्थ्य के लिए। अब ई चीज ने कोई जाणे जगह। डोकरा आळू का पाणी पावे ना। मैं थाने कियो थे हंसो तो आ साल मुंडा गाड़ी मत दो, खुला हंसो, खुलो, खुलो। हाँ। हंसिया जो कांई साल रो पल्लो घाल लियो मुंडा में, अळूझगा। इतो जाडो कंबळियो कोई मुंडा में आवे, थे भला डोकरा। थे मुंडा में साल फाई, कोई नवो नांव करो बापड़ा, कई रात कलाकार आयो जो डोकरी ने हंसाए हंसाए। पाणी पावे ने अळूझगा। पाप लागी रे सांवरा, थोर में हाथ होगी मारो। कठूं कलाकार आयो, ढबे ही कोनी। गुरु सरीसा देव हमारे मन भावे, गुरु काटे कर्म री जाळ, जीव सुख पावे। आज आपां बैठा जका सब सुखी है, कोई तन दुखी है, कोई मन दुखी है, कोई धन बिना रहित उदास है, थोड़ा थोड़ा सब दुखी है। सुखी राम को, ई धरती पर कोई सुखी नहीं है, एक ही आदमी सुखी है। आपां बैठा जका सुखी है, सिर्फ एक ही। जका भजन में बैठा है, बे सुखी है, बाकी सबां रे दुख है साहब। ई धरती पर जता भी अवतार लियो, चाहे वो किसी भी रूप में है, सब रे कीं न कीं छोटो मोटो दुख लागोड़ो है। अब थे मन में होचाला, घणा रिपिया आवे तो दुखी है, नी है जका ही दुखी है। कोई तन दुखी, एक आदमी वे तन रो दुखी, एक वे मन रो दुखी, एक वे धन को दुखी। यूं शास्त्र में तीन दुख बताया, तन, मन और धन। एक भाई हो, निवण बड़ी संसार में। आज री धरती पर आपां जिता भी लोग अठे बैठा हां, सब निवण करी बगीची में पधारिया है। क्योंकि निवण वो ही आदमी कर सके जिरे घट में संतां रो भाव जागृत है, जिरे घट में माता पिता रा संस्कार जागृत है, वे संतां सूं निवण करया करे, प्रणाम करया करे। तो अपन सभी लोग बुद्धिजीवी हां, गुणीजन हां, ज्ञानी हां, गुरुमुखी हां, सत्संगी हां, गौ भक्त हां, सनातनी हां। तो आपरो सबूं पहलो फर्ज बणे निवण करणो। चाहे आदमी कने पैसो कतो भी आ जावे, लेकिन निवण करणो नहीं भूले। जरे महात्मा बतायो, टाबरां थोड़ा बोले, बोले ना। कामलियो एक है, लड़े चार है। हाँ, आ ई तो राजनीति है। जमी कम न पटवारी घणा। एक आमलो और पांच जणा लड़े है। तो निवण सबूं बड़ी है। आज गुरुदेव अपने बीच में बैठा है, एरे भी गुरु है, अपारा ए गुरु है, एरा भी गुरु है। तो महात्मा लोग लिखियो कि नैनो बण जा नानका, राई रा बांटा 20, अर 20 रा 40 करे तने जद मिले जगदीश। एक राई को टुकड़ो बींका 40 और 40 का 40 करे जण भगवान प्राप्ति वे सा। शरीर ने तपाणो पड़े, कष्ट देणो पड़े, तपस्या करनी पड़े, तप करनो पड़े, ज्ञान करनो पड़े, वैराग्य जगाणो पड़े। तो महात्मा लिखियो, लिखमीदास जी महाराज, नागौर की पावन धरती, राजूराम जी माली के घर में ऐसे वीर पुत्र का जन्म हुआ जिनको नाम थो लिखमाराम जी। गुरु खियाराम जी महाराज बाने गुरु मिल्या, भगवान की भक्ति करी और लिखमीदास जी महाराज आपरी कलम सूं एक भजन लिख कर गया। ए भाई, ए जी साधो भाई, अरे बिना रे निवण, ए कुण तिरिया। जिता भी दुनिया में संत विया सब निवण कर्यो। एक भी संत, एक भी सूरवीर बिना निवण कर पार कोनी विया। चाहे बाने पढ़ाई आई ना आई, लिखणो आयो ना आयो, निवण जरूर कर्यो। जणे महात्मा लिखे, गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगावे तो धुरजी महाराज जेड़ो, नेम पकड़े तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक पकड़े तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो सरण जी महाराज जेड़ो, माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर ले कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणे तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणे तो अनुसया जेड़ी, और सूरवीर बणे तो तेजाजी पाबूजी महाराज जेड़ा, और भक्ति करो तो मीराबाई जी महाराज जेड़ी। ए धरती माथे निवण करियो जण आज आरो नाव आपां लेवां। आपणा बडेरा रो नाव कोनी आयो भेळो हात पीढ़ी में। ए जका कर्म करिया, म्हारा नाव आज भी चले, और जब तक चांद सूरज रहे, जब तक म्हारा नाव। आज गुरुदेव ईश्वर गिरी जी महाराज अपने बीच में नहीं है, लेकिन हमारी जीव आत्मा, म्हारा दियोड़ा शब्द, म्हारा वचन अपने बीच में घूम रिया है। जणा आपां अठे मेळो लगायो है, जणी बगीची री महिमा वे। रात रा भी आदमी भूखो आईगो वे, तो बीने भूख रो एहसास नी वे। ये पवित्र धरती है, जहाँ संत तपस्या करी। आ एड़ी पवित्र धरती है, जठे प्यासो बैठ गयो तो पाणी की इच्छा कोनी वे। बोले संतां रा शब्द अनमोल है। बिना निवण कुण तिरिया। बहुत बड़ी बात लिखी, पेलो निवण माता पिता ने उत्पत्ति पालन करिया, हेर घणो निवण करूं धरती माता ने जिण माथे पगलिया धरिया। और माता पिता ने पेलो निवण क्यों बतायो? क्योंकि माता पिता री कृपा सूं ही आपां अठे आवण के काबिल बण्या। बहुत बड़ी कृपा करी अपणे माथे अपणा माता और पिता, जणा आपां सत्संग में बैठण के योग्य बण्या। धन्यवाद देणो चाहिए दिन उगता ही अपणा माता पिता ने, प्रभु, एड़ा माता पिता भले ही मिले कि म्हाने ऐसा संस्कार दिया कि म्हे भगवान की हरि भक्ति करां, गुरुदेव री शरण में जाई, गुरुदेव की सेवा करां। जरे महात्मा लोग लिखे, माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिलमिल चालणो वो ही नर चतुर सुजान। आदमी रे वास्ते माता पिता और गुरु तीन सेवा, और आपणे माया माया रे वास्ते तीन सेवा, माता पिता और तीजा अपने पति परमेश्वर की सेवा। जरे महात्मा लोग लिखे, पुत्र भला न होय, सीख ले चोरी जारी, पिता भला न होय, राख ले कन्या कंवारी, बेटी भली न पीर सिणगार सजावे, पत्नी भली न पति ऊं पहली भोजन पावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगो भलो न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी, कोनी। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम रो? थोड़ा जोर बोलो। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम को? पिताजी वेर बेटी ने कंवारी राख दे, वो पिताजी काम रो? बेटी वे पीर में हिणगार हाज्योड़ी फिरे, बा बेटी काम री? बेटी यदि पीर में बोर बांध्योड़ी फिरे तो हमज लेणो फूफो जी 43 वर्ष में आवे। हाँ, बेटी ने पीर में हिणगार होभा कोनी देवे। हाँ, तो बेटी भली ने पीर सिणगार सजावे, बेटी पीर में हिणगार हाजे, बा बेटी काम री? और लुगाई वेर घरधणी ऊं पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम री? कोनी तो सुबह फोड़ा पड़ जाई फलका रा। अबार तो म्हारे लार लार हुंकारा भरो कोनी। हैंग हुणे, सुबह काढी घरूं बारे। कई रात ओम जी लारे हुंकारा भरती आव, फरावटा घालो। पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने भोजन कराणो और बढ़िया हियाळा में ठंडा पाणी री बाल्टी पर हिनान कराणो। मारो ला हिया कटे गाड़ दरो दांत बारे। बढ़िया पाणी नुक नवायो वेड़ो हो, मांय नीमड़ा रा छौरा नेक देणा। हाँ, ताकि खाज कोनी हाले। बोरा भला न काळ में पाळ न सांधे, बोरो वेर काळ परे गण मांगणा जिया, वो बोरो भी काम रो? चाय शांति लेवोला, कोई हल्लो मत करियो, चाय लेवो बिन टाइम बोलोला नहीं आप, बाकी कोप ढुळ जेलो हाथ में। भाई हो कोई सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया, सेठ जी रोजीना मांगण जावे, वो 6 महीना को कोल घाल दियो। 6 महीना विया, सेठ जी घरे मांगण गया, सेठ जी ने बोलियो 5 दिनों देऊं, 5 दिनों और मांगण गया, बोले 10 दिनों देऊं, 10 दिनों मांगण गया, बोले 5 तारीख ने देऊं। सेठ जी कियो रे छह लिखतरां की जोड़ियां फाड़ दी, रुपया 1000 लियोड़ा देवे करिया का? बोले सेठ जी 1 तारीख ने, 1 तारीख ने थारा रुपया दूध में खंकोळ देऊं। 1 तारीख आयगी, सेठ जी पाछा मांगण गया, बोले भाई आज 1 तारीख है। बोले सेठ जी 5 तारीख ने पक्का, मिर्चा बिकण आळी है। सेठ जी पाछा आपरे घरे जावे, दो चार गांव रा मिलगा, बोले सेठां हिद गया, डांडी घणी घाली, कांई बात है? बोले 1000 रुपया लियोड़ा, मीना हात वेगा, रोजीना चक्कर कटावे। बोले सेठां, वो तो एक नंबर नुगरो, बीड़ियां रा पया कोनी दे, थाने कद देवे जेड़ो। वो तो थारा रुपया खाई, पक्का खाई, कोनी देवे। सेठ जी के 5 तारीख दियोड़ी है, देखो देखां। सेठ जी 5 तारीख ने पाछा मांगण गया, वो कह्यो सेठां रुपया तो आज रुपया तो कोनी। सेठ कह्यो रे कोनी पई कांई, गांव रा केवे जकी करेलो कांई? वो भाई केवे गांव रा कांई केवे? अरे गांव रा केवे रुपया खाई। वो भाई केवे जणे सेठां गांव री बात कोनी गमाईजे। थारे एक रे कारणे कोई गांव री जबान गमाईजे कांई? मैं तो थारा रुपया पक्का खाऊं। मने गांव में रहणो संतां, गांव री बात नी गमाऊं मैं। तो बोरो भलो ने काळ में पाळ न सांधे, बोरो वे काळ पड़े मांगण आ जा, वो बोरो काम रो कोनी। बोरो भलो ने काळ में पाळ न सांधे, सगो रिश्तेदार भलो ने रात दिन छाती। वो बेजी, वो गनाइत, वो सगो, वो संबंधी भी काम रो कोनी। रोजीना पीपलियों आ झूठा बॉर्डर, राम राम सा। बिने ठा के सुबह सुबह भिजोई। आनू तो भिजोवण हरू करे ना, आई बैठो पड़ा गिरजड़ो पड़े जी। माल चित्तौड़ को है, भीलवाड़ा को है, थारे घिटणो घिट ले न फिर वे। बैठो बैठो क्वालिटी चेक करी, लास्ट में कहे इसमें तो मिलावट है, और बैठो पी लियो और कहे मिलावट है। अर वीर तोड़ के जय शंकर। हाँ। सगो भलो ने रात दिन छाती रांधे, जंवाई भलो ने कटे जूण को कायदो। यार वो पावणो ही काम रो कोनी, 15 दिन हारे में डेरो ने कन बैठ जा, सासू जी हम तो चौमासा करेंगे। चौमासा क्यों? बोली उनाळो करे कोनी, सासू जी तो जावण को कहे कोनी। हाँ सा, हाँ, पावणो हारे गी परो, सासू कहियो, पावणा काई बणाऊं? बोले, अभी तो सर्दी का मौसम है, दाल के पकौड़े अच्छे लगेंगे। सासू लाण दाल भिजो ने पकौड़ा बणाया और पावणो सुबह जीम परो शाम रा पाछो आईगो। अरे मम्मी जी, धोक दूं? बोले, आज क्या बनाया? बोले, आज मौसम थोड़ा बेईमान है, गुलगुला चलेगा। दूसरे दिन गुलगुला खार, तीसरे दिन पाछो आईगो, जी, हाँ, धोक दूं? बोले, आज क्या चलेगा? बोले, आज तो छींदड़ा चलेगा, छींदड़ा। सासू जी मालपुआ बणाया, पावणा रे बेटी डाढ पड़गी रस, पावणो तो रोजीना शाम पड़े, धोक दूं। सासू काई होगी, ओ बेटो डाकी, हिलगो, हिलगो। आज जैसे भी पाछी जावे जेड़ी कोनी, हो तो गांव जावे रे शाम रे पाछो। सासू वेगी परेशान, रोजीना तो हीरो और फराउटा और कई कई आइटम, उण दिन परेशान वेगी। सासू काई करियो, पावणा में बणाई बढ़िया थूली, कियो थूली में घाल दो तेल, जिंदगी में पाछो कोनी, थूली रे तेल रे बणे कोनी। अरे सासू बणाई थूली, थाली में घाल दी थूली, यार थाली मेली बाजोट के माथे, घर के मायने गी हाल में कमरा में तेल की भरणी लेवा ने। सासू रे सिसमो लागोड़ो, सिसमो उण दिन आंख्यां रो हो कोनी। सासू गी अंधारा में, तेल की भरणी में तो हाथ पड़ियो कोनी, भरणी दोनूं बराबर की, हाथ पड़गो घी आळी भरणी में। अरे डोकरी लाई घी की भरणी, करी माथे। ओ घी को लूंदो। थूली रे माथे आधो किलो लूंदो पड़ियो घी रो। डोकरी रो काळजो बळे रे बेटो, थूली ने घी खाई ने पाछो आई। क्यों, थूली रे ने घी रे बणे घणी। ओ लूंदो पड़ियो, ओ डोकरी रो काळजो डबूक डबूक करे, पीपळे री प्याऊ करे ज्यों। डोकरी के पावणा रुको, रुको। बोले काई? अरे म्हारा गांव रो नियम है। बोले केड़ो? सासू पावणा रे भेळी जीमे। पावणो के आ जाओ, 1 किलो थाने एकला ने कोनी खावण दूं। म्हारो नाम धर्माराम है। अब आने तो पावणो बैठो, अर बन्ने सामी डोकरी बैठी, बाजोट माथे थाली, हामा दिया पग, जिते घी पिघळ गो। क्यों, थूली गरम ही, लूंदो हो माथे घी रो, पिघळ गयो। बाजोट में ही ढाळ, घी घी परो, पावणा दीखे नाडो भरीजगो, डोकरी दीखे मंगरो हूकोड़ो। डोकरी के रे बेटो, नाडो भरियो पावणा रे, एकलो डाकी खाई, अबार मंगरो हूकोड़ो पड़ियो, कौळ बेगा। डोकरी के पावणा रुको, रुको। बोले काई? थे एकला आया, म्हारी छोरी फूलकी ने कोनी लाया? म्हारी छोरी ने लाया कोनी, थे एकला आया? पावणो के लास्ट बस सीन में दीखे, चलो। पावणा ने कियो, पावणा रुको, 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 म्हारी बात रो न्याय करो। डोकरी आंगळी ऊंची करी, अर वो पावणा दीखे नाडो भरियो, बी घी रे मांयनूं नाडा में थूली रे बीचूं दोरो खांच्यो, दोरो। पावणा, म्हारी छोरी ने राखी रा कोनी लाया, एक दोरो, गोगा रा कोनी लाया, दो दोरो, 15 अगस्त रा कोनी लाया, 26 जनवरी रा कोनी लाया, हील हातू रा कोनी लाया, कानजी री आठू रा कोनी लाया, गोगा जी रा कोनी लाया, रूप चौदस रा कोनी लाया, गणेश जी चौथ रा कोनी लाया, आखा तीज रा कोनी लाया, बाबा री बीज रा कोनी लाया, काती री पूनम रा कोनी लाया, नौ दोरा बणाया, डोकरी घी आप दीखे खांच लियो। टंटेर बड़ी होशियार। पावणो कियो रे बेटी खोड़ीली होशियार। नाडो भरीजगो, डोकरी दीखे पावणा रे मंगरो हूकोड़ो। पावणो बेटो होशियार साहब, बड़ो ही होशियार, नाम धर्माराम। दो आंगळियां ऊंची करी, दोनों ने भेळी चेपी, ओ बेवटो बणाई पर डबल दोरो बणावे। पावणो के माताजी, काई लाऊं, थारी बेटी फूलकी रा लकड़ मोजा घणा। वा डोकरी के काई घासलेट पी लियो काई? हाँ, पियो कोनी, पीवी अबे। थारी बेटी, पावणो बेटो दोरो बणायो पाछो डोकरी आळा नाडा में। थारी बेटी म्हारा भाईसा ऊं लड़ी, म्हारी मां ऊं लड़ी, म्हारा काका ऊं लड़ी, म्हारी बहना ऊं लड़ी, म्हारी भोजाई ऊं लड़ी, आड़ोसी ऊं लड़ी, पड़ोसी ऊं लड़ी, म्हारा घर को घरकुंडियो कर दियो, घरकुंडियो। वो घी हगळो ही थूली में खाई ले, वो पण धोपेड़ो। पावणो के एकलो हूँ ही कोनी खाऊं, थने कोई किटन दे। एड़ो होशियार कोई जवाई वे, जण साहब, ये 2023 में पार पड़े, बाकी मामला। हाँ, ये हम नहीं कहते, जमाना कहता है। बोलो गौ माता की। जण कयो जवाई भलो ने कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी। ए बातां में नहीं फायदो। की में भजन करिया, दान दिया, संतों री सेवा करिया, माता पिता री सेवा करिया, बेन बेटी री आव आदर करिया, संत ब्राह्मणों की काण कदर करिया, फायदो है। महात्मा और बतावे, समझावे रे भाई। तो आज ईश्वर गिरी जी महाराज री बहुत बड़ी कृपा है, क्योंकि दाता ई धरती माथे तप करियो, तपस्या करी, भजन करया। तो महात्मा लोग लिखे भाई, संत समागम हरि कथा, संत समागम हरि कथा, और तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी या पापी के भी होय। महात्मा लिखे, भगवान कद मिले, भगवान कांई करबा ऊं मिले, कांई कर्या सूं राम जी को सारो हुवे। क्योंकि खाली भजन ताळी बजाणो राम जी नेड़ो कोनी आवे, राम जी ने रिझाणा पड़े, खुश करना पड़े। प्रभु मैं थारो और थूं, खाली मिंदर में जा टंकोरो बजा दियो, भगवान रे भक्ति होगी ना। बी टंकोरा रे हाथे बी जीव ने, बी आत्मा ने उठे लगाणी पड़े। क्योंकि कर्माबाई खाली खींचड़ो ले जा रा थोड़ी कियो खाई ले। जतन करियो रे प्रभु, थूं नी खावे तो मैं भी नी खाऊं। किताक दिन कोनी खावेला। इतो भाव हो बांरे कने जणे भगवान खींचड़ो खायो साहब। आपां ने 50-50 बर वेगा मिंदर में जाता ने एक पतासो कोनी खा सक्यो हाल राम जी आपां रा तो ठाकुर जी। जावां अर पतासो लेकर पाछा आवां, लारे मकोड़ा ही खाओ भले। क्योंकि या तो आपणे घट में भाव कोनी, और या बी पतासा में प्रेम कोनी। यदि प्रेम वेतो और भाव वेतो तो भगवान आणो पड़तो। आज भी आवे, भगवान तो कई जगह है, लेकिन थोड़ो भाव राखणो पड़े। जणे महात्मा केवे, नौ नावे नोरता अर 10 नावे तू काती, अरे राम नाम री खबर जारे फिरे बछीड़ा खाती, अरे पीपलियां के डोरा बांधती फिरे, ए भोळकी थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे? डोरा बांधे पीपली के, हासू ने गालियां काढे, होरा ने के थारा खूंटा उकली, यार डोरा बांधे पीपली के। How होरा ने गालियां काढे साहब, घर में बरकत उनाली, पीपली बांध रे चाहे बड़लो बांध, मैं तो कहूं पूरा अंग्रेजी रो भारो बांध ले। सासू ससुरा जब तक घर में राजी नहीं है, तब तक पीपला बांधो और चाहे बड़ला बांधो, मैं तो कहूं आंकड़ा रा भारा बांधो। कुछ नहीं होणा। सबसे बड़ा तीर्थ अपना घर में माता और पिता। एक बाई कोई पीपली बांधे, हूं कना के निकलियो, कांच खोल पूछ्यो, मैं कियो, बाई जी पीपली क्यों बांधो? बोले, ओम जी थाने ध्यान कोनी, पीपली बांधण ऊं धणी माथे ऊं भार उतरे। मैं कियो, यूं कर भैंस की हांकळ बांध दे, देवळ उतर जाए। थारो बाप कमावण कोनी जा, क्यों दौड़े बेंगलोर मद्रास हो? साहब, घट में प्रेम है तो सब कुछ है। वाह भाई लक्ष्मण भाई फकीर है, वाह भाई, अरे वाह भाई लक्ष्मण प्रजापत। आइयो भाई, 94622 90383, जय हो, जय हो। जणे महात्मा केवे, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में हराद करावे कागला ने बाप। जीवता तो माँ बाप रे ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। जीवता तो बाप ने पाई कोनी राबड़ी, हैं? पछे कहे डोकरी बापड़ी घणी भुगती, अर बेटा लारे करी नुगती। क्यों करी नुगती? धूड़ उड़ावणी थने। टंटरे ने कदी गोली कोनी दी रही, मादलियो कोनी दी रह्यो। अबे कहे पांच पकवान करन यूं करो, न्यात कर दो न्यात, धूड़ उड़ा धूड़ लारे, थारी माँ मरगी पाणी खातर। न्यात क्यों करे रे भला मिनख? जीवती ने राबड़ी पावतो तो बीरी आत्मा मुक्ति पावती साहब, अबे नुक्ति पावण वाली कोनी। अब डोकरी गेल सो भी पाछी नुक्ति खेरा लेवण आया। माँ बाप मरगा पाणी खातर। अरे क्यों मारो नाम, बेटा रो नाम सरवण राख्यो, क्यों राख्यो सरवण? नी, मारो काम माताजी केवण को है। मैं कोई हगळा ने बावड़िया पकड़ सरवण नी बणा सकूं, मैं कह सकूं खाली कि माँ बाप की सेवा ही सबसे बड़ी सेवा है। सबूं बड़ी सेवा अपनी माता पिता री, सबूं मोटो सेवा है अपने परिवार की, भाई बंधु बहन बेटी कुटुंब कबीलो संतों री सेवा। यार माँ बाप घर में राजी है जणे उण घर में कुण मिले? सबसे बड़ो अपनो परिवार है ना। सोमवार ने मंगलवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, दीतवार कोई बड़ा नहीं है, सबसे बड़ा है परिवार। यदि परिवार कुटुंब सुखी है तो सब सुखी है। यार कुटुंब ही दूरे दूरे है तो सजनों पछे रिप्या कमाड़ा अपने काम रा। अब माँ बाप ने पाणी नी पायो और लारे न्याता कर दी, 12 महीनों हराद करियो। ओहो, हाल तो देख और देखावड़ो करे। माँ बाप लारे करियो हराद, हराद में खीर न मालपुआ खावे कुण? गाँव रा न खुद। बाजी ने मरिया ने 12 महीना विया। इतो मालपुओ थाली में, एक बीड़ी, एक मिराज री पुड़ी, एक तुळिया री पेटी, इताक चावळ, डागले लिजार भिंडी माथे मेली, छोरा ने कही, देखो दादो आय दादो। अब दादा ने मरिया ने 12 महीना विया, दादो कांई नरेगा रो मेट है, हाजी पर ना आय अठे। भिंडी माथे मेल दी थाली, महीने पड़ियो हीरो, नुकती, चक्की, इतो मालपुओ, एक मिराज री पुड़ी, क्यों बाबो जर्दो खातो। छोरा ने कियो निंग करा, बाबा आई बाबो। बाबो कुण? कागलो। देखो बाबा रो प्रमोशन वियो। जीरा होजत में पलका पड़ता जका ने बणाई दियो K4। छोरा छड़िया बेटा डागले चिंटिया मिंटिया पिंटिया आयो, दादा आई दादा। बी थाली रा हामा में देखे तो कागलो तो आयो कोनी, मिनटे में आयगी बा लांबी पूंछड़ी आली टिलोड़ी, टिलोड़ी। छोरा हाको करियो, मम्मी, मम्मी, दादा तो कोनी आया, बू आया, बू। बू अठे कांई बटीड़ लेवण आया, बू ने गिया ने 13 बर विया, दादो तो मरगो लॉकडाउन में एकलो। बा लांबी पूंछ आळी आई जठे के बू आया, बू, बू कांई राजो गाम आया अठे। हाँ? देखो दुनिया गैली है। कागला ने बाप बणावे, चंदन का टीका काटती फिरे। अरे थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे? भगवान अपने पास में है। आज ईश्वर गिरी जी महाराज री वासना, बांरो प्रेम अपने बीच में है। जणा आपां अपणो लाखां रो घर छोड़न अठे आया, कई जोधपुर आया, कई हैदराबाद आया। क्यों आया? एने प्रेम हो, ईश्वर गिरी जी महाराज रो प्रेम हो, जको हैदराबाद हूं आपरो धंधो खोटी कर अठे आया। बोलो भक्त वत्सल भगवान की। आज आपां बैठा तो प्रेम हूं बैठा, मैं तो कहूं बैठा रहो। अपने में यदि आस्था है, प्रेम है, तो भगवान ने जकी चीज मांगां जकी देणी पड़ी। अजमाल जी महाराज लेवण वातर कठे कूदिया? कठे कूदिया? तळाव में, समंदर में कूदगा लेवण खातर। साहब, लेवण खातर कूदणो पड़े। आपां तो अगरबत्ती रा घोचा हाथ में, खोलां कोनी, मौज आई। ओम जय जगदीश हरे, मुंडा में तानसेन दाब्योड़ी। कठूं देई भगवान? पहली खुद ने पवित्र वेणो पड़े। बर्तन खुद रो साफ है तो भगवान भरेलो, यार खुद रो ही बर्तन गंदीवाड़ो है तो भरबाळो कोनी है। इण वास्ते भगवान कोई आ कोनी नावणो धोवणो मिले, हिनान करबो भगवान कोनी मिले। नाया धोया हरि ना मिले, हर कोई लेवे नाय, जळ में नावे जळ की मछली, बा कद अमरापुर। हिनान करबो कांई भगवान मिलबाळो कोनी। कई तो काती नावे पुष्कर में जाए। एक बाया दो चार गाड़ियां लेर गई, मैं कियो पुष्कर जाओ? बोले हाँ। के वां जाओ? बोले पाप धोवण ने। मैं कियो हऊ बोलिया ने 13 बर विया, पाप कीरो धोवे तू? थारी हऊ तो होगरा खातर होवे, तू कीरा पाप धोवे? बोले हऊ तो खोड़ीली है। ओ हो, गजबण छाणा ने चाली। हऊ खोड़ीली तो थू हकरी है, हो, 8 री सप्लीमेंट्री। हूँ जाणूं कोनी, किताबां ठठारां ने बेचण आई है। हैं? काले फिरूं, कांगी लियोड़ी फिरती जवा कढावती। हेर के हऊ खोड़ीली, वाए, वाए, बतासी वाह। लेणो ओढ़ायो, जय हो, जय हो। हाँ, कोई गांव रे बारे मोटी ढाणी, ढाणी रे मांयने बींदणी आपरो ग्रुप बणायो, बींदणी एकता यूनियन, अणने ग्रुप बणायो सासू एकता यूनियन। जणे बींदणी बींदणी भेळी वेन कियो यूं करो, हासुआं ने भेळी कर परी एक गाड़ी में तीर्थ करने मेल दो, जो महीना 2 महीना आपां ने गिरे कोनी वे घर में। बींदणियां करिया 500-500 रुपया भेळा करी, स्लीपर गाड़ी ने कियो। अब हगळी हासुआं ने घाली गाड़ी में, ड्राइवर ने कियो, रुपया हाजे जित्ते। जित्ते तेल भरावे जित्ते। अब बी ड्राइवर ने रुपया दिया 15,000 रुपया, बींदणियां भेळी वेन कियो, डोकरियां बड़गी गाड़ी में स्लीपर में, एक में तीन घाल दे। अबे वो तो साहब टंकी भराई तेल हूं। हगळी डोकरियां ने घाल गाड़ी में लेगो साहब केदारनाथ, काशी, मथुरा, रामेश्वरम, कन्याकुमारी। उन्होंने टेलीफोन करियो, कियो कीकर? कियो डोकरियां तो लावा लेवे, होटल में चाउमीन, बर्गर, पिज्जा खावे। अबे डोकरियां बेटी 2-3 महीना ताईं बारे घूमण गई, रुपया दियोड़ा दुनिया भर का। उणनू गाड़ी पाछी आवे, जम्मू कश्मीर पाछी उतरे जको घाटी रे मांयने साहब ब्रेक लगा फेल, जो गाड़ी उतरगी घाटी में। खैर अखबार में आई, यात्रियों से भरी खचाखच बस नीचे पड़ी और एक भी नहीं बच्या। हैरान हूँ बींदणियां मंगायो डीजे, बोला तर। कियो कांई? कियो मुकळाई वेगी। रोजीना री गिरे। अबे बेटी बींदणियां नाचे, चौक रे पीछे हगळी नाचे। एक बाई रोवे, अरे फुलकी तू रोवे क्यों? बोले मराली अठे ही रहगी। ए बातां है, कांई करां बे। किने केवां गुरु ज्ञान उठ उठ भागे, हिरदा बड़ा कठोर बांरे रंग नहीं लागे। जरा महात्मा लफ्ज, अरे भाई। ए जी राम नगरी वो सुरता, वो सुरता। ए जी राम नगरी ए सुरता, प्रेम नगरी। ए सुरता हो जानी भजन की ए लारी, ए दिखावां थाने राम नगरी। जय हो। सभी गाओ, बोलो ईश्वर गिरी जी महाराज की। नाचते हुए। ए जी राम नगरी वो सुरता प्रेम नगरी। ये सुरता हो जानी, ये भजन की वो लारी, ये दिखाऊं थने राम नगरी। अरे वो सुरता मती करो ए मानी गुमानी, अबे काया थारी है बस बली। ये सुरता थारी थारी ये मिट जाई, ये गुरु रे शरण चाल तो खरी। ये सुरता हो जाए भजन की ओलारे, दिखाऊं धन राम नगरी। जय हो, जय हो। अरे वो सुरता जली अथंग दरिया भी, ये नाव म्हारी बीच में पड़ी। ये मैं तो किण विधि उतरूंली पारी, अब फंसी मुआ जाल में पड़ी। ये सुरता हो जाए भजन की लारी, सत्संगी वाली लारी, दिखाऊं धन राम नगरी। जय हो। अरे वो सुरता सोमणी, ये शिखर के वो माई, म्हारा गुरु जी री सेज ढली। ये मैं तो चारूं पाया दिवला संजोई, ये गुरु सा ने अरज करी। ये सुरता हो जानी भजन की ये लारी, ये दिखाऊं धन राम नगरी। जय हो। अरे वो सुरता गुरु मिलगा, ए नाती गुलाबी, अब दीदी मन अमर जड़ी। अरे वो सुरता गावे गावे। ए संत बनी नाती, सत्संग में म्हारी काया सुधरी। सुरता हो जा नी भजन की बोलारी, दिखाऊं थने राम नगरी। दिखाऊं थने राम नगरी। ओहो। अरे गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, सदा मन भावे। गुरु खोले वो भरम रा द्वार, जीव सुख पावे। अरे गुरु सरीसा, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, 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 भावे। गुरु काटे वो करम री जाळ, जीव सुख पावे। अरे गुरु सरीसा, गुरु सरीसा, गुरु सरीसा देव हमारे मन भावे, रोजीना मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे, हमेशा मन भावे। गुरु खोले वो भरम रा द्वार, जीव सुख पावे। गुरु काटे वो करम री जाळ, जीव सुख पावे। ओ, ओ, ओ। बोलो गुरुदेव श्री ईश्वर गिरी जी महाराज की, बोलो गौ माता की।